ડભોઈના સુપ્રસિદ્ધ યાત્રાધામ કુબેર ભંડારી કરનાળી ખાતે આજ રોજ અમાસ નિમિત્તે મોટી સંખ્યામાં ભક્તોનું માનવ મેરામણ ઉમટી પડ્યું છે દર અમાસે ભક્તો અહીં અમાસ ભરવા આવે છે અને ભગવાન ભોળાનાથના નર્મદા જળથી અભિષેક કરી ધન્યતા અનુભવે છે ત્યારે આજ રોજ અમાસ નિમિત્તે હજારોની સંખ્યામાં ભક્તોએ દર્શન કરી ધન્યતા અનુભવી હતી આજે જેઠ માસની અમાસ એટલે કે હલહારીની અમાસમાં ખેડૂતો માટે મહત્વની હોય છે આજે અમાસ નિમિત્તે ડભોઈમાં નર્મદા કિનારે આવેલ કુબેર ભંડારી મંદિર ખાતે ભક્તોનું ઉમટું બોડાપુર यारे भगवान भोडानाथ नो विवेक सामगडे साते नर्मदा जल थी अभिषेक करीत भक्तो ए अनुभवित धन्यता ब्यूरो रिपोर्ट याग्निक जानी चाणोद जय कुबेर जय महाकाली आज अमावस्या का दिन है और आज के दिन इस इतने फुल बरसात के अंदर भी कुबेर दादा के प्रति लोगों की इतनी श्रद्धा है इतनी उनकी मनोवांछित फल जो उनको प्राप्त हो रहे हैं उसके इसीलिए इतने बारिश के समय भी लोग भीगते हुए इतने दूर दूर से श्रद्धालुगण आए हुए हैं और कुबेर दादा का दर्शन करके अपने मनोरथ को पूर्ण प्राप्त कर रहे हैं ऐसे सभी भक्तों को जितने भी यहाँ पर आए हुए जितने भी श्रद्धालुगण हैं उन सब के लिए कुबेर दादा का आशीर्वाद महाकाली माँ का आशीर्वाद उन सब के प्रति फलीभूत होता रहे ऐसी कामना करते हैं जितने भी आए हुए श्रद्धालु हैं नर्मदा मैया में पानी का बहाव बहुत ज़्यादा है तो बिल्कुल दूर से ही दर्शन करें और आते समय रास्ते में भी ध्यानपूर्वक दर्शन करें आते समय ध्यानपूर्वक आए और हो सके तो इस धरती के ऊपर एक दो वृक्ष इसी समय लगाया जाता है एक दो वृक्ष अपने घरों के आसपास जहां आपसे उसको बड़ा करने की सामर्थ्यता हो एक दो वृक्ष जरूर लगाएं, जय कुबेर जय महाकाली